তোকে যে লাগে প্ৰিয়াম ভাদৰ মাসে, কৰম চালে মহৰম লাগেলা। तो सब मन के जोहार, मैं परमेश्वर और रारमन देखा था आदिवासी बेंसी ब्लॉगर। तो फिलहाल मैं यहाँ उपस्थित ढेकियाजुली न्यू पार्क में। तो रारमन देखे के पाथा ये न्यू पार्क, मतलब काफी मजा आला है पार्क टू। और दादा के भेंट पालो, आदिवासी गाना बहुत ही अच्छा अच्छा लगे गीताइला मतलब। और एखन करम के सीजन आसी है एखन, तो करम गीत भी अच्छा अच्छा गीताइला दादा आगे भी गीता है। तो सबसे पहले दादा से मैं पूछ करबो कहाँ के लगे। तो सबसे पहले दादा के जोहार। जोहार सब कोई के। नाम का नाम लगे? मोर नाम मोइनुल लगे। तो मैं माने पार्क में आई रहा, तो यहाँ दादा मनो आई गेलक, तो आई के भेंट हो गेली आरो। मजा लागले। मजा लागलक सब कोई के, देख लगे भेंट हुई के। तो दादा के घरटा कहाँ बता दियो? मोर घरटा मैं ढेकियाजुली बोलो से भूल नहीं किया, অলপ दूर माने सिराजुली से। सिराजुली ने? सिराजुली। हाँ, चिन्ह पाइले बस। ढेकियाजुली से बेसी दूर नहीं के। तो ए मखे लोग करे के माने सब मन के धन्यवाद। हाँ। दादा के मतलब यूट्यूब के दुनिया में कितना दिन होला काम करा मतलब? यूट्यूब में 21 से चला थे। 21 से ने? 21 से। 2021 से ने? हाँ। हाँ, अच्छा। मोर यूट्यूब चैनल के नाम था मोइनुल म्यूजिक है। मोइनुल म्यूजिक। तो एक दिन आगे एक गाना अपलोड कर ली। हाँ। মানে दुर्गा पूजा और करम पूजा के मिल के एक गाना आधुनिक। हाँ। तो এখন আর একটা কি তো करम के गाना एडिटिंग होते काल परसों लाली अपलोड हो जाई। हाँ। এটা झुमुर लगे। दादा के मुख से मतलब ओकर गीत ने एखन जोनटा नतुन एडिटिंग चलते है ओकर और पुरना ठो भी मतलब सुनबे ओकर मुख से, ओकर गान तो मतलब थोड़ा गुनगुनाई दिले ভাল होते, तो डांस बन के थोड़ा सुनाई दिले ভাল होते। তোকে যে লাগে প্ৰিয়াম ভাদৰ মাসে, কৰম চালে মহৰম লাগেলা। তোকে যে লাগে প্ৰিয়া ভাদৰ মাসে, কৰম চালে মহৰম লাগেলা। দিল দে ন থোড়া তই মন দে ন থোড়া, দিল দে ন থোড়া তই মন দে ন থোড়া, প্যাৰ দেব মই জনমে জনম, ও প্যাৰ দেব মই জনমে জনম। এই গীতটা তো দুই দিন পিছিয়ে পাই যাবা, सब कोई आगे जाके देखबा। मोइनुल म्यूजिक चैनल में है और झुमुर संग मारले से आई जाए भी, और सब कोई शेयर करवा, कमेंट में बताई देबा कैसन गीतटा है। तो सबसे पहले दादा का बहुत बहुत धन्यवाद, बहुत ही अच्छा लग गीत हो गीता लग और ऐसे ने मतलब रियल में मतलब और एखन म्यूजिक से आले तो बहुत ही अच्छा हो। तो रारमन दादा के चैनल के सब्सक्राइब कर देबा और सपोर्ट करा बोल के आशा करत हूं। दादा के यूट्यूब चैनल के नाम तो है के मोइनुल म्यूजिक। तो रारमन जावा और सब्सक्राइब करा और सपोर्ट करा। तो बहुत ही जल्द मतलब झूमर गाना आने वाला है। तो बहुत बहुत धन्यवाद दादा के भेंट पाई के बहुत ही अच्छा लगा। तो फिर मिलबे next video next में। आज के लिए इतना ही। जय जोहार, जय आदिवासी।